ଗ୍ୟାସ୍ ସିଲିଣ୍ଡର କଳାବଜାରୀକୁ ନେଇ ରବିବାର ମଧ୍ୟାହ୍ନ 12 ଘଣ୍ଟା ସମୟରେ ବରଗଡ଼ ସରସରାରେ ଯୋଗାଣ ବିଭାଗ ଓ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ଚଢ଼ାଉ କରାଯାଇଛି। ଇରାନ ଓ ଇସ୍ରାଏଲ ଯୁଦ୍ଧ ଭିତରେ ଗ୍ୟାସ୍ ସିଲିଣ୍ଡରକୁ ନେଇ ଲୋକଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ଭୟର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ବେଳେ ଏହାର ଫାଇଦା ଉଠାଇ କିଛି ଖଳ ପ୍ରକୃତିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଗ୍ୟାସ୍ ସିଲିଣ୍ଡର ଗଚ୍ଛିତ ରଖୁଛନ୍ତି, ଯାହାକୁ ନେଇ ଆଜି ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ଓ ଯୋଗାଣ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ରେଡ୍ କରାଯାଇ ଗ୍ୟାସ୍ ସିଲିଣ୍ଡର ଜବତ କରାଯାଇଛି। 6ଟି ଇଣ୍ଡିଆନ୍ ଗ୍ୟାସ୍, ଏଚ୍ପି ଗ୍ୟାସ୍ 5ଟି, ଭାରତ ଗ୍ୟାସ୍ 10ଟି ଜବତ କରାଯାଇଛି। ବରଗଡ଼ରେ ଠୋଲ ହେବେ 30 ଜିଲ୍ଲାର ଯାଦବ ସମାଜ। ଆସନ୍ତା ମାର୍ଚ୍ଚ 23 ତାରିଖରୁ 26 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 4 ଦିନ ଧରି ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ଯାଦବ ସାଂସ୍କୃତିକ ସମାଜ ପକ୍ଷରୁ ଆୟୋଜିତ ବିଶ୍ୱଶାନ୍ତି ମହାଯଜ୍ଞ ଓ 1 କୋଟି ଟଙ୍କା ବ୍ୟୟ ଅଟକଳରେ ନିର୍ମାଣ ହେଉଥିବା ଯାଦବ କଲ୍ୟାଣ ମଣ୍ଡପକୁ ଉଦ୍ଘାଟନ କରି ସର୍ବସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ତାହା ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରାଯିବ। ଏନେଇ ବରଗଡ଼ ବାନ୍ଦୁଟିକ୍ରାଠାରେ ରବିବାର ମଧ୍ୟାହ୍ନ 12 ଘଣ୍ଟା 30 ମିନିଟ୍ ସମୟରେ ଏକ ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ସମାଜର ସଭାପତି ରାଜୁ ଘିବିଲା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ରୂପରେଖ ଉପରେ ସବିଶେଷ ଆଲୋଚନା ଓ ତଥ୍ୟ ଉପସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ବିଶ୍ୱବାସୀଙ୍କ ମଙ୍ଗଳ କାମନା, ଚାଷୀଙ୍କ ଉନ୍ନତି, ଭାଇଚାରା, ଏକତା, ସ୍ନେହ, ପ୍ରେମ ଓ ଶାନ୍ତିର ସଚେତନତା ବାର୍ତ୍ତା ନେଇ ଏହି ବିଶ୍ୱଶାନ୍ତି ମହାଯଜ୍ଞ ଆୟୋଜନ କରାଯାଉଛି। ପ୍ରଥମ ଦିବସରେ ଅମ୍ବାପାଲି ଜିରା ନଦୀରୁ 2000 ମହିଳା ମାନସିକ କଳସ ନେଇ ଏକ ବିଶାଳ ସାଂସ୍କୃତିକ ଶୋଭାଯାତ୍ରାରେ ବରଗଡ଼ ସହର ପରିକ୍ରମା କରି ଘୁଲିପାଲି ଯଜ୍ଞ ମଣ୍ଡପରେ ସ୍ଥାପନ କରିବେ। 4 ଦିନ ଧରି ସମାଜର ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ଉଲ୍ଲେଖନୀୟ ଅବଦାନ ତୁଲାଉଥିବା ପ୍ରତିଭାବାନ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସମ୍ମାନିତ କରାଯିବା ସହିତ ଲୋକ ମହୋତ୍ସବରେ ବିଲୁପ୍ତ ଲୋକ ସଂସ୍କୃତିର ଗୀତ ବାଦ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରାଯିବ। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାରୁ ଯାଦବ ସମାଜ ଓ ଜନସାଧାରଣ ଯୋଗ ଦେବାକୁ ପ୍ରେସମିଟ୍ରେ ସଭାପତି ରାଜୁ ଘିବିଲା ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି। राजू घिवेला बरगढ़ जिला सभापति यादव समाज आज जेन प्रेसमिट डका होइछे ई प्रेसमिटर उद्देश्य होचे जे आमे बरगढ़ जिल्ला रे बरगढ़ घुलीपाली रे विशेष करी 1 कोटी टंका व्यय रे गोटे कल्याण मंडप तैयारी करिछु जेनटा कि केवल यादव समाज लगी नुहे से सब मनीष समाज लगी समस्तंकर लगी सब अनुष्ठान लगी समस्तंकर लगी एटा उत्सर्गीकृत करा जिबा आगामी 23, 24, 25, 26 तारीख रे 4 दिन धरिक आमर कार्यक्रम हेबा जेनटा कि विश्व शांति कल्याण यज्ञ करा जायकरी से यज्ञ माध्यम रे ताके उद्घाटन करा जिबा। तो ये कार्यक्रम लगी केवल आज डका जाइछे आ निश्चित भाव में इतार संगे आउ गुड़ाए जनहितकर योजना गुड़ाक निया जाइछे आ इथिरे विशेष करी आमर 23 तारीख रे कलश शोभा यात्रा हेबा 24 तारीख रे आमर राज्य पदाधिकारी माने समस्ते एबे प्रत्येक जिला 30टा जिल्लारू आमर यादव समाज भाई माने आसबे इठाने एकजुट हेबे जदु प्रधान ऑडिटोरियम रे विशाल कार्यक्रम हेबा। तो इठाने 25 तारीख रे भी सेंता आमर यादव समाज जिला महासभा इठाने रखा जाइछे। 26 तारीख रे आमर जिला यादव समारोह सम्मान समारोह रखा जाइछे। तो ये भलिया अनेक कार्यक्रम रखा जाइछे। राति रे प्रत्येक दिन 4 दिन धरी करी आमर यादव महोत्सव हेबा जेनटा कि संध्या समय रे आरंभ हेबा और राति 10टा सुद्धा चलबा। तो विभिन्न मनोरंजन कार्यक्रम गुड़ाक सेतिरे प्रदर्शित करा जिबा। कार्यक्रम रे जो यादव समाज रो एते बड़ कार्यक्रम अछि ए कार्यक्रम रे मो आपण मानकर माध्यम रे कहि देबा पई चाहे जे जो माननकु मध्य न्यूता मिली नाही कि जो मानकु निमंत्रण दिया जाई पारि नाही से मानकु मध्य मो आपनको माध्यम रे निमंत्रण करूची। से माने सारा ओडिसा रो यादव भाई माने जे भी जो गां रे अछंती जो अंचल रे अछंती से माने ए आपनकर गणमाध्यम रे देखिला परे से माने आसिकरी एठी शामिल होंतु। मो समस्त को आपण मानकर माध्यम रे गणमाध्यम माध्यम रे मु कहि देबा को चाहे समस्त को आमे बरगढ़ जिला तरफ जिला यादव समाज तरफ समस्त को न्यूता देउछु। समस्त को बरगड़ जिले में लिक्विफाइड पेट्रोलियम गैस एलपीजी पेट्रोल एवं डीजेल जोगाण और बंटन व्यवस्थार समीक्षा पर जिला स्तरीय निरीक्षण कमिटी एक बैठक जिलापाल सम्मिलनी कक्षठारे अनुष्ठित हो जाइछि। एने रविवार मध्याह्न 1 घंटा समय बरगड़ जिला सूचना और लोकसंपर्क अधिकारी सूचना देइछन्ति। खाद्य जोगाण और खाउटी कल्याण विभाग द्वारा आयोजित यह बैठक में जिलापाल श्री आदित्य गोयल अध्यक्षता करी जिले में पेट्रोलियम गैस डीजेल एवं पेट्रोल उपलब्धता
ଯୋଗାଣ ପ୍ରଣାଳୀ ଓ ବଣ୍ଟନ ବ୍ୟବସ୍ଥା ସମ୍ପର୍କରେ ବିସ୍ତୃତ ଆଲୋଚନା କରିବା ସହ ସମସ୍ତ ଏଲ୍‌ପିଜି ଏଜେନ୍ସି ଓ ପେଟ୍ରୋଲ ପମ୍ପଗୁଡ଼ିକର କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଣାଳୀ ସମୀକ୍ଷା କରିଥିଲେ। ସାଧାରଣ ଲୋକମାନଙ୍କୁ କୌଣସି ଅସୁବିଧା ନ ହେବା ପାଇଁ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ପରିମାଣର ଉପଲବ୍ଧତା ରଖି ସମୟୋପଯୁକ୍ତ ଭାବେ ରନ୍ଧନ ବଣ୍ଟନ କରାଯିବାକୁ ସେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ଯୋଗାଣ ଓ ବଣ୍ଟନ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ସ୍ୱଚ୍ଛତା ଓ କଠୋର ନିରୀକ୍ଷଣ ରଖିବାକୁ ମଧ୍ୟ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିଲା। ବୈଠକରେ ଜିଲ୍ଲାପାଳ ସମସ୍ତ ରନ୍ଧନ ଗ୍ୟାସ୍ ଓ ତୈଳ ଯୋଗାଣ କମ୍ପାନୀର ଯୋଗାଣ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ଜିଲ୍ଲାରେ ଉପଲବ୍ଧ ପେଟ୍ରୋଲ ଡିଜେଲ ଏବଂ ଏଲ୍‌ପିଜି ଗ୍ୟାସ୍‌ର ଆବଶ୍ୟକତା ତଥା ଉପଲବ୍ଧତା ବିଷୟରେ ସମୀକ୍ଷା କରିବା ପରେ ଖାଉଟିମାନେ ଅଯଥା ପାନିକ୍ ବୁକିଂ ନ କରିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଥିଲେ। ଗଣଦୃଷ୍ଟି ମିଡ଼ିଆ ଓ ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ପୋଲିସର ମିଳିତ ଆନୁକୂଲ୍ୟରେ ଗତକାଲି ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ବରିଷ୍ଠ ନାଗରିକ ସଂଘ ପରିସରରେ ସାଇବର ସୁରକ୍ଷା ସମ୍ପର୍କିତ ସଚେତନତା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସାଇବର ପାଠଶାଳା ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ରବିବାର ଦିବା 11 ଘଣ୍ଟା ସମୟରେ ଏନେଇ ଗଣଦୃଷ୍ଟି ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ଶିକ୍ଷାବିତ୍ ପତିତ ପାବନ ସାହୁଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ଓ ଗଣଦୃଷ୍ଟି ମିଡ଼ିଆର ମୁଖ୍ୟ ସମ୍ପାଦକ ଉମେଶ ଚନ୍ଦ୍ର ବିଶ୍ୱାଳଙ୍କ ସଂଯୋଜନାରେ ଆୟୋଜିତ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଜିଲ୍ଲା ପୋଲିସ ପକ୍ଷରୁ ପୋଲିସ ଅଧିକାରୀ ଯାଜ୍ଞସିନୀ ନାୟକ, ଶୁକ୍ଲାମଣ୍ଡଲ ଜି ଖୋକା, ସାଇବର ସେଲ୍ ବିଶେଷଜ୍ଞ ମଙ୍ଗଲ କିସ୍କୋ ଏବଂ ଅବସରପ୍ରାପ୍ତ ବାୟୁସେନା ଅଧିକାରୀ ସରୋଜ କୁମାର ମହାପାତ୍ର ପ୍ରମୁଖ ଅତିଥି ଭାବେ ଯୋଗଦାନ କରିଥିଲେ। ବକ୍ତାମାନେ ସାଇବର ଅପରାଧ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଠକେଇର ନୂତନ ପଦ୍ଧତି ଓ ଏହାର ସୁରକ୍ଷିତ ରହିବା ପାଇଁ ନେବାକୁ ଥିବା ସତର୍କତା ବିଷୟରେ ଉପସ୍ଥିତ ଲୋକଙ୍କୁ ବିସ୍ତୃତ ତଥ୍ୟ ଦେଇଥିଲେ। मानिनी त्रिपाठी आमर अभिप्सा प्रतिवेशी महिला समितिर उपसभापति आज इने साइबर अवेयरनेस रो गोटे प्रोग्रामटे थिला। बढ़िया बढ़िया जिनस मैंने बताले जेनटा आम अननोन थिलु नाई जानी थी से विषय जानवा के पाइलु। बहुत सारा साइबर ठकी होचे आमर घरे भी मोर दादार संगे मोर झियारी गोटे संगे ठकी माने हेतिला। तो सेतिरु आमे काଣା काଣା माने प्रॉब्लम फेस करतिनु और काଣା काଣା सेतिरु आमे सेतिरु बंची पारमा केनता करी से विषय रे आज्ञा माने बहुत बढ़िया बढ़िया जिनस माने बताले। रुनुपमा प्रधान बरगढ़ शक्तिनगर अभिप्सा प्रतिवेशी महिला समितिर सदस्य है मुई। आज गणदृष्टि जेन प्रयासटा करछन जे साइबर ठकई जेन शिकार होचन सेतिरे ये साइबर थानार पुलिस अधिकारी माने भी आइसथिले, आमर बैंकर्स माने भी आइसथिले आ बहुत बढ़िया जिनिस माने बुझाले जेनटा कि हमको अछपा है नाई जानी पारबार एंता जिनिस माने होउचे कि एते ऑनलाइन प्रोसेस कले भी सेथिरे भी ठकई शिकार होचन, बैंकर्स माने भी ठकई शिकार होचन एंता जिनिस माने हमको जेनटा नाई जानती बहुत जिनिस सिखलु जानलु। किंतु एटा गोटे सिखवा के पाइलु जे कहले जे हमको जिनसी भी जिनिस आसू मेसेज आसू ओटीपी दियो बोली रहे नाई डर निडर होकर रहे सब जिनिसर समाधान अच्छे किसी करि पारमा आ किसी जदि इनफॉर्म आसला हमको बोले बैंक रु जदि किसी आसला भी सेथिर लगे आमे हमर बैंकर्स मान को जदि परिचित अछन बोले तांको फोन करि पारमा पचरे पारमा सेथिर लगे बढ़िया बढ़िया जिनिस माने कहले। बरगड़ जिला कारागार रे क्रिमिनाल मॉनिटरिंग और ट्रैकिंग सिस्टम जांच पाई जेल पैरेड अनुष्ठित हो जाइछि। रविवार अपराह्न 3 घंटा समय बरगड़ एसडीपीओ तत्वावधान रे टाउन पुलिस, सदर पुलिस, बरपाली पुलिस, ग्रामांचल पुलिस उपस्थित रही जेल पैरेड रे क्रिमिनाल मॉनिटरिंग सह जेल रो समस्या बुझिथिले। जेल परिदर्शन करी विभिन्न विषय रे जांच करिथिले। जेल रे हेउतबा विभिन्न बेआईन कार्य को रोकिबा सह निशा सामग्री सेवन को रोकिबा पई एहा अनुष्ठित करा जाइथिला। आकाशवाणी श्रोता संघर 32तम राज्यस्तरीय श्रोता सम्मिलनी स्थानीय बरगड़ सांबादिक संघठारे रविवार मध्याह्न 12 घंटा समय अनुष्ठित हो जाइछि। आकाशवाणी श्रोता संघ बरगड़ पक्षरु 32तम राज्यस्तरीय वार्षिक श्रोता सम्मिलनी अनुष्ठित करा जाइतिबा बेले एही राज्यस्तरीय सम्मिलनी रे विभिन्न जिल्लारू श्रोता, संस्कृति प्रेमी और गणमाध्यम सहित संपृक्त व्यक्तिवर्ग उपस्थित रहिथिले। आज मध्य आकाशवाणीर चाहिदा रहितिबा बेले सम्मिलनी रे कहा जाइथिला। तेबे एने अनेक श्रोता उपस्थित रही एहाकु सुनिथिले। बहुजन समाजवादी पार्टीर संस्थापक कांसीराम साहेब को 92तम जयंती बहु आडंबर रे बरगड़ ठारे पालित हो जाइछि। रविवार अपराह्न 3 घंटा समय रे बरगड़ रे एक विशाल रैली अनुष्ठित
କରାଯାଇ କୋର୍ଟ ପରିସରରେ ଥିବା ବାବା ସାହେବ ଆମ୍ବେଦକରଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତିରେ ପୁଷ୍ପମାଲ୍ୟ ଅର୍ପଣ କରାଯାଇ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଅର୍ପଣ କରାଯାଇଥିଲା। ବହୁଜନ ସମାଜବାଦୀ ପାର୍ଟିର ସଂସ୍ଥାପକ କାଶୀରାମ ସାହେବଙ୍କ ଫଟୋଚିତ୍ରରେ ପୁଷ୍ପ ଅର୍ପଣ କରି ସମସ୍ତ ଅତିଥି ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଅର୍ପଣ କରିଥିଲେ। ଏହି ଅବସରରେ ଓଡ଼ିଶାରେ ଚାଲିଥିବା ରାଜନୀତି ବିଶୃଙ୍ଖଳା, ଚାଷୀ ସମସ୍ୟା ଓ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା ପରିସ୍ଥିତିକୁ ନେଇ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥିଲା। धन्यवाद। मोर ना नारायण बेसरा, मैं ओडिशा प्रदेश स्टेट जोन कोऑर्डिनेटर अच्छे। आमर जोन रे संबलपुर जोन रे बालेश्वर रु नहीं बरगढ़ पर्यंत 7टा लोकसभा 49टा विधानसभा एवं 10टा जिला को नहीं गठन होई जिला अंतर्गत बरगढ़ जिले में आम आज मान्यवर कांशीराम साहेब 92तम जन्मदिन पालन करुचु। बहन कुमारी मायावती आदेश निर्देश अनुसार ए दिन रे आज आम अनेक ओडिशार जेन राजनैतिक विशृंखला चलीचे, राजनैतिक गोलिया पाक चलीचे, तार संगे संगे जेन प्रकार आईन श्रृंखला परिस्थिति है और विशेष करके चाषी मान जेन अण देखा होचे से मुद्दा गुड़ाक के नहीं आज आम मान्यवर कांशीराम साहेब 92तम जन्मदिन रे आम स्वर उत्तोलन बिल करमु। आमर मंच रे आम कौन धारणा आंदोलन नहीं करूँ, एटा बहनजी आदेश अच्छे। से अनुसार आम 10टा जिलार 49टा विधानसभा 7टा लोकसभा अंतर्गत जिला सभापति, विधानसभा सभापति, कार्यकर्ता माने आम उपस्थित अच्छु आजिकार कार्यक्रम रे। तुरंत न्यूज अपडेट पाई आम चैनल को सब्सक्राइब करंतु एवं नोटिफिकेशन पाइबा पाई बेल बटन को दबांतु।